रानी का बाबूजी मम्मी खाना खैलू खाए के मन नहीं कर पति के मरना के बाद हर वक्त टेंशन में रहती है। एक तरफ एक जिंदगी तो कबाद हो जाए। हम अपना दोस्त के लड़का से बात करें शादी कराने के पूछा था नहीं शादी करेगी ना करेगी। मम्मी हाँ बाबूजी ये देखो हमारा दोस्त के एगो लड़का बड़े हम उनका से बात कैले बनी तार शादी के का तू शादी करबू ना बाबूजी हम रवा के छोड़ के कहीं ना जाए। अरे पगली तो शादी हो जाई तो हम तारा के यहाँ आवत जात रहे टेंशन मत ला। ठीक बा बाबूजी जब राउर इहे मर्जी बा तो हम शादी करब। ठीक बा कल तार मंदिर में शादी हुई ठीक बा। चलो। अरे ये मम्मी जी कहाँ गए रहनी है? अरे गोरनी है मीरवा के घर है। बैठे नहीं जरा और गोड़ा दापी। अरे रहे दो ना अरे जा। बैठी ना। अरे आराम करो रहे दो। बैठे। ए मम्मी जी रउआ हमार सास ना है रउआ हमार मम्मी है। रउआ के सेवा करके हम अपने आप के बहुत धन्य समझिले। तहार इहे स्वभाव देख के हम अपन पतोह बनैनी तहरा के। अब रहे दो बहू। अरे बाबू आ गए ना बाबू बैठ सिर में बहुत दर्द बा माई। हाँ माई सिर में बहुत तेज दर्द बा। ज्यादा ए बहुत तेल वाले के हो। रुको मम्मी जी लेके रुका रुका। अरे माई अरे रुको बाबू। दर्द बहुत लग रहा है। अरे बाप रे बाबू हो गई तो मम्मी जी। बाबू ए जी ए बाबू उठा ना। ए बाबू उठा ना। बाबू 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 बाबू। बबनी हाँ इन्हें आ तो बबनी अरे भैया प्रणाम भैया। कहाँ समाचार? बोला। हम सुननी है बाबू के मरला के तो बहुत हमरा मने लेकिन बबनी जान तरी हमरा तो बुझाता तोर बटोहिया लक्ष्मी बिया। अरे उ आवल ना कहो घर में तोरा आ तोरा बेटा के मरल ना कहो। बताओ हम तो कहतनी कि ते अपना बटोहिया के मार के घर से निकाल दे तो तोर बेटवा तो मरले बा। कुछ दिन के बाद ना तो तोरो ऊपर ऐसा संकट आवे वाला बा समझली। ए भैया जब तू हमरा घरे आवेला तब तू अशुभे बात करेला कबू तनी नीमनो बात कर लिहल कर। आ हमरा घर में जौन घटना भइल तौन भइल हमरा पतोह के ऊपर तू हमरा पतोह के ऊपर तू लाछना मत लगाव। हमार पतोह ना उ हमार बेटी हिया। हम ओकरा के अपन बेटी माने नी आ उ हमरा के अपन महतारी माने ले। भलाई के जमाने नहीं खे। अरे हम कहाँ तोरा बारे में सोचतानी आ ते हमरे ऊपर बरस गईली। बताओ अब ते ना मनबे तो तोरे ऊपर नु पल जौन पड़े कोई कलह तौन पड़ी। हम चलतनी अपना घर है समझली। हाँ जा तारे ऐसन भाई के हमरा जरूरतो नहीं थे। जब पड़ी नु ओकरा बाद कहबू चलतन जा। आइल बड़न घर फोरे ऐसन भाई होला। कहीं ऐसा ना होखे कि भैया की बतिया सही होखे। रुको पंडित जी से फोन लगा के पूछ लेता नहीं कि ऐसन घटना काहे भइल है हमरा घर। बुलाइए लेता नहीं ही जा। हेलो प्रणाम पंडित जी। ए पंडित जी सुनी ना तनी आई ना हमरा घरवा बहुत जरूरी काम बरुआ से। हाँ तनी जल्दी आ जाए। अरे आ जाए तब होने जाए पहले आ जाए यही रास्ता से न जाए। आई जल्दी आ जाए। ठीक पाई। ए बहू हाँ मम्मी जी है नहीं आवता बोली। बैठा नहीं जा। ए बहू तहार जन्म कुंडली बा? हाँ मम्मी जी बा।
तनी लेके अइबो। गोला खुश रह बैठी ना। का बात बाजी इतना जल्दी हमरा बोलेनी है? ए पंडित जी बात ऐसन बानू कि हमरा बेटा के तो देहांत हो गए रहुआ हाँ, जानते बानी। आ देखी ना आज हमार भाई आए रहन अच्छा कहतारन कि तोर पतोहिया कुलछनी बिया। तो हम सोचनी है कि तनी रहुओ से देखवा सुनवा ले कि का बात बा, सही बा कि झूठ बा। यही खातिर बोलनी है। तो ओकर जन्म कुंडली होई नु हाँ हाँ बाटे। तो मंगाई हम देख लेते नु। अच्छा रुकी। ए बहू हाँ मम्मी जी। है नहीं आवो ता आ गई नी। आज सामान में ले लाई हा। ठीक बा। खुश रह खुश। देखी ना जा तू काम कर। जा ए जी हाँ? लड़की तो मांगलिक बिया का और वो लड़का तो मांगलिक ना रहला। हम तो ओकर जन्म कुंडली कई बार देखले रहनी है, यही वजह से ई घटना हो गई। तो ए बाबा ई बताई कि एकर कोनो निदान होखी नु? हाँ निदान तो बढ़ला बा, बाकी का बाकी? बा एगो लड़का मांगलिक, लेकिन वो अनाथ बा, ओकर माई बाप केहू नहीं है। अरे ओकर माई बाप नहीं खे तो का भइल? पंडित जी रउआ ओकरा के एक दिन हमरा घरे लेके आई आ हम अपना पतोह के ओकरा से बियाह कर देम। अति सुंदर ई तो रउआ बहुत बढ़िया बात सोचले बनी। ठीक बा, हम वो लेके काल्हे रउआ घरे बोला के लेके आए। रउआ अपने बहू के तैयार करके रखे। ठीक बा पंडित जी। हाँ ठीक बा, रउआ धरी हम चलता। ठीक बा। ए बहू बहू जी? सुना नहा धोआ लो। ठीक बा? क्या बात है मम्मी जी? अरे तू नहा लो ना जा। ठीक। पंडित जी अभिन ले ऐनी ना, काहे देरी कइले बनी? अरे आइए गनी पंडित जी। आओ बगलाओ। गोड़ लगते हैं पंडित। हाँ खुश रह खुश रह। खुश रहो बाबू। बैठो लो। का नाम है बाबू? अक्षय सिंह। बड़ा सुंदर नाम बा। बाबू हम अपना बहू के हाथ तारा हाथ में देवल चाहतनी। ई तो ठीक बा, लेकिन हमारा बारे में लोग मालूम बा हम अनाथ बनी, हमारा रहे के कहीं ठौर ठिकाना नहीं है। अरे बेटा हमरा सब मालूम बा, पंडित जी सब बता दिल बनी। आ तू अपने आप के अनाथ मत समझ, हम बानी नु तहार माई। ठीक बा, और जब यह मर्जी बा तो हम राजी बनी शादी करे करते। ओ ए बहू हाँ मम्मी जी। आवत है ने। आ गई नी। हाँ खुश रह खुश रह। बहू हाथ दा। बाबू हाथ निकाल। देखा आज से तू लोग पति पत्नी हो गई लो। ठीक बा? आ तू हमार बेटा, ई हमार बहू। तारा अब से कहीं गईला की जरूरत नहीं है। तू हमरे घर में रहिया हमार बेटा बन के। खुश रह। सदा सुहागिन रह। भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। भैया भाई देखिए हमनी के ई वीडियो बनौनी आसम हमनी के समाज में भी देखल जाला कि मांगलिक लड़की बिया तो मांगलिक लड़का भी ओकरा खातिर खोजल जाला। अगर मांगलिक लड़की बिया ओकर मान ले कि लड़का अगर मांगलिक नहीं है तो कितना जगह देखल जाला कि वो लड़का के डेथ हो जाला। जी। तो ये सब देख के शादी करे के चाही। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहला। जय जवान जय किसान।